आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे हो संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, हमर डहर बदली हा नइच हट पात हे। अउ संगवारी हो, देख सकत हा मैं हाथ म का रखे हों, त ए हरे कांदा, शकरकंद जेला बोलथे, अउ का बोलथे अंग्रेजी म स्वीट पोटैटो भी बोलथे शायद। आप मन तो जानबे करत होइहा। त आप मन के घर परिवार अउ आप मन ला मोर घर परिवार अउ मोर डहर ले अउ हमर यूट्यूब परिवार डहर ले शकरकंद तिहार, तुलसी विवाह, तुलसी पूजन, देव उठनी एकादशी, जेठान तिहार के, छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, ए तिहार हा देवारी, दिवाली, दीपावली तिहार के ठीक 11 दिन बाद, ओखरे नाम लेके एकादशी बोलथे कहू लगथे। अउ कातिक के इंजोरी पाख के 11वां दिन ए। त आप मन के गांव डहर जेठान तिहार मनाथा के नहीं, अउ जतका बोले हों तेन म के कौन से तिहार के नाम से जाने जाथे आप मन के गांव डहर? त संगवारी हो, हमर गांव डहर अइसन हे, शकरकंद ला बिसा के, शक्कर कांदा ला बिसा के, नहीं तो घर म लगा रही, त ओला रथिया, मतलब संझौती बढ़िया धोही, तेन म के, ओमा के माटी हर धोआ जाए, तहाँ फेर उसनही, तहाँ साथ म झुनगा दाना रथे। फिर कई झन मन तो राहेर ला उसने रथे, जुन्हा राहेर ला, त कोनो मन अउ कुछ घुघरी ला। अउ कई झन मन का बोलथे, जइसे नवा खदार रही त नवा धान ला कूट के ओखर चाउर ला पीस के बढ़िया फरा बना रथे, जेला कुसा बोलथे, है ना। अउ बढ़िया ओमा शक्कर नहीं तो गुड़ डाले रही। त आप मन के गांव डहर कइसन हा मनाथा, जरूर बतइहा। ध्यान से देखिहा त एदे, ए हरे हमर घर के बारी म दीदी ह लगा हे तेन शक्कर कांदा के मांदा। त ए साल जादा नी लगाए पाहन, काबर के जादा नार नी रहिस हे शक्कर कांदा के। त एला नी खने हन, काबर कि गौरेला पेंड्रा मरवाही जिला के एक ठी गांव बेलपत होथे, उहें के दीदी ह ला दे रहिस हे। त एला एको दिन खनब, उतकहा हो जही हमर तिहार माने बर। त अउ एखर पान ह देख सकत ह, कतका सुग्घर दिखत हे। एखर पान ला साग रांध के घलो खथे, अउ शक्कर कांदा ला तो जानबे करत होइहा, ओला उसन के भी खथन, अउ का बोलथे, बढ़िया कच्चा खाए ले भी ताकती आथे शरीर म, देह म, अउ भूंज के भी खा सकत हन, अउ सागो म तो खा सकत हन। त आप मन के गांव डहर के प्रकार से खथा, भूंज के खथा कि उसन के खथा कि कच्चा खथा? अउ एला घर म लगा रहिहा त भल पइसा के बचत हो जाथे, बिसाए ला नी पड़े। त आप मन के गांव घर म अइसन हे बिसा के खथा कि घर म लगा रथा पइसा बचत बर? हमर डहर कल बेचाए ला आ रहिस हे, त 40 रुपया किलो कहत रहिन हे बेचनहा मन। आप मन के गांव डहर किसे रुपया कीमत रहिस हवे ए साल कांदा के? कमेंट म जरूर बतइहा। हमर गांव डहर ले जादा रहिस हे कि कम रहिस हवे? संगवारी हो, मैं ह आ गे हों हमर खेत जहा, अउ एदे एहू खेत म पानी भरे हवे, अउ आधा करपा ह एदे बांचे हवे डोहारे ला। कल दाई, मौसी, दीदी मन निकालिन हे अउ डोहारिन हे अउ भांचो मन, अउ आधा लुआए ला बांचे हे, काबर कि आधा उरिद धान हे। त मैं ह निकाल निकाल देहूँ, अउ दाई अउ दीदी ह डोहारही, मौसी ह तो भात रांधे गे हवे। संगवारी हो, मैं अउ दाई जुर मिल के एदे निकालेन धान के करपा ला खेत ले पानी वाले, त जल्दी निकल गइस हे। अब एदे डोहारे ला बांचे हवे, एला दीदी दाई मिलके डोहारही। संगवारी हो, एदे फेर हमर दीदी ह बस म चढ़ के आ गे हवे केंदा गांव बिलासपुर ले तिहार माने बर। भाई दूज तिहार मानिस तहाँ चले गे रहिस हे अपन काम म, लगभग 9 दिन बिलासपुर म रहिस हे। अब हमर बर का का ला हे? मैं लाने हों फल्ली, केला और अउ सामान हे। त संगवारी हो, एदे हमर बर फल्ली ला हवे, उहाँ ले बिसा के केरा ला हवे, अउ खुसियार नी लाने? अरे नहीं लाने, यहाँ धरत नहीं बनिस हे त। त लेना, ये का बोलते हैं, कुछ बोल देते हैं। हैं? कि भाई ला अइसन हे सपोर्ट करत रहिहा, मया दुलार बनाए रखिहा कह दे। अउ सब वीडियो ला लाइक करे करिहा, कमेंट करे करिहा। कमेंट, शेयर। अउ पूरा देखे करिहा। पूरा देखे करिहा वीडियो ला। अउ जेन जेन नवा देखत होइहा, तेन मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा कर दे। संगवारी हो, एदे दाई मौसी मन हमर घर जहा के हमरेच खेत म धान डोहारत रहिन हे, त ओ जहा मुहई के डबरा रहिस हे, तेन म मछरी पकड़े हवं। देख सकत हा, कितका सुग्घर सुग्घर दिखत हे। आधा छोटे छोटे हे, त आधा थोड़किन बुधियार हे, मतलब बड़खा हवे। त डेढ़वा हवे, अउ का बोलथे, गरई घलोक हवे। ए मछरी मन के तो नाम नहीं जानत हो, आप मन अगर जानिहा त जरूर कमेंट करिहा का मछरी हे तेन। आप मन ला लिग्घे म जाके दिखात हो, देख सकत हा। संगवारी हो, देख सकत हा, हमर गांव डहार धान के बाल ला गांथे हवे, कितका सुग्घर दिखत हे। त आप मन के गांव डहार अइसन हे गांथे रथे कि नहीं गांथे रहे? अउ एला मतलब हमर गांव के एक जने पुरुष मन दूसर झन बर भेजवा हे हमर हाथ म, त ओला देबो हमन। संगवारी हो, आज तिहार हे, त आज फेर हमन आ हन दुकान सामान बिसाय ला संगी साथ। संगी ह आज तिहार हे, कांदा तिहार, जेठान तिहार, देवउठनी एकादशी, त उपवास हवे, त इखर घर खीर बनाबो कहिन दीदी, मौसी, भौजी, मतलब भाभी मन। त दे सामान बिसाय बर भेजे हे। त का का सामान लिए हच रे? नारियल। हाँ, नारियल हे। का कथे, सेवई। सेवई कितना वाली? 35 वाले। हाँ, ये 35 वाले सेवई हे। अउ दूध आधा किलो, मतलब सिंथेटिक बनावटी दूध हे, ये गाय के शुद्ध दूध नो हे। अउ सॉस तो ले हे ना। अउ फिर पताल चटनी पाकिट वाले ले हे दे, ये मतलब घर के पीसल नो हे, केचप। कितना के आए हे? हाँ, 20 के। त आप मन अइसन हे तिहार बार के खीर पूड़ी बनात हे कि नहीं संगवारी? एक जने छोटे जबर दउआ हा बढ़िया चौक पुरत हे, आज तिहार हे त। त आप मन के गांव डहर अइसन हे छोटे छोटे दउआ मन चौक पुरथे कि नहीं? अउ बढ़िया सुग्घर ले चौक पुरत हवे, नहीं बिगाड़त हुआ हवे। हरियर रंग म अउ का बोलथे पंडरा रंग म, अउ बीच ह हल्का हल्का करिया रंग हे अउ कत्था कलर के हवे। संगवारी हो, एदे हमर गांव डहर अंधियार होगे हवे, त फेर आज तिहार हे, त भांचा मन दिया जलाए के संजोरा करत हे। दिया म बाती तेल डाल डाले हे, अउ आधा ल एदे लगभग चार पांच ठी हर बर गे हवे, अउ एक दू ठी ह बांचे हवे। त आप मन के गांव डहर अइसन हे जेठानो तिहार बर दिया जलाथा कि नहीं जलावा? अउ एदे फरा बनत हे। एहर नवा धान के चउर के पिसान के फरा ए, जेन ला दाई हर जौता म पिसे रहिसे, मतलब देहाती आटा चक्की म हमर गांव घर के। वैसे तो जल्दी जल्दी बर मिल आगे हे अब, त ओमा के पिसान के मिठास नी रहे। अउ करहिया म एदे झुनगा दाना, लाली झुनगा दाना उसनावत हे। एदे मौसी हा हाथ म मलत जात हे फरा ला। अउ एदे मछरी हा तरा गे हवे, जेन ला दाई मौसी मन पकड़िन हे, अउ भांचा मन मिलके। संगवारी हो, मेहा अभी एदे संगी घा आ हूँ अपन, त एदे इखरो घा बढ़िया जेठान तिहार के संजोरा चलत हे, मतलब पूजा पाठ के। त एदे बढ़िया दीदी हर चौक पुर डाले हवे, हरियर रंग म अउ पियर रंग म अउ पंडरा रंग म। बढ़िया मंजूर टाइप दिखत हवे, ओखर चोंच बना हे, इसे टाइप दिखत हे। अउ एदे खुसियार, जेला हिंदी म गन्ना ईख बोलथे, त ले आ हवे बिसा के। अउ चौरा म एदे दिया बरगे हवे, अगरबत्ती घलो बरगे हवे, तुलसी महारानी जहा, अउ जहा पूजा के सामान हवे, सदा सुहागिन फूल हवे, अउ पियर चौर हे प्लास्टिक वाले दोना म, अउ चंदन बंदन हवे। एदे कांच के लोटा म मौसी हर पानी ला हवे, अउ एदे नहावत हे, स्नान करवावत हे। एमा भात देही बइला मन ला, गरुआ मन ला, काबर कि ओखरे कमई खात हन, जब ले दुनिया म आ रहन तब ले उखर कमावल म हमहू मन खाथन, नांगर फांदथन त। एदे भात ला डालत हे मौसी हर। त आप मन के गांव डहर अइसन हे खवाथा के नहीं? खावन हमन तो मतलब दिवाली ओ तिहार बर खवाथे, अउ का बोलथे, तीजा पोरा बर, पोला तिहार बर, अउ का बोलथे, एदे एखर लगाए तीन ठी तिहार हो जाथे, देवठान तिहार के लगाए। त देख सकत ह, कितना सुग्घर दिखत हे, बढ़िया हरदी डला हे त पियर पियर रंग म। संगवारी हो, लाइट के थोड़किन कमी हवे, त आप मन ला अंधियार अंधियार दिखत होही। अउ एदे मौसी ह बइला मन ला ढीलत हे भात खवाए बर। एदे बइला मन एक एक करके आवत जात हे। एदे दू ठी बइला ह आगे हवे। अब ओदे ओखर लगाए तीन ठी हो जाही, अउ ओदे ढीलत हे तेखर लगाए चार ठी। त देख सकत ह, बढ़िया खात हे बइला मन, चारों बइला मन। अउ एक ठी बइला ह ओदे आवत हवे, अउ एदे मौसी ह बइला मन ल असन दुआवत हे, अउ एदे आरती करे के संजोरा चलत हे जहाँ। अब मौसी हर एदे थाली म दिया ला रखे हवे। दीदी ह एदे बिलासपुर ले पनीर ला बिसा के ला हवे अउ हरियर मटर। त आज तिहार के दिन यही साग खाए ला मिलही हमर घर, मतलब संगी घर। अउ एदे कढ़िया म हरदी, मिर्चा, बड़खा पताल, हरियर मिर्चा ला कउलत हे। अउ एदे हल्दी ला डाले के तैयारी करत, संजोरा करत हे। त सब ह कउला लिही, ओखर बाद म पनीर अउ मटर ला डालही। अउ देख सकत हा, एदे लाल कांदा लगभग एहा आधा किलो के आसपास ही, ऐसे लगत हे हनुमान जी के गदा ए कहूँ, अइसने रथे हनुमान जी के गदा ह। संगवारी हो, एदे हमर घर जेठान तिहार के प्रसाद आए ला शुरू हो गे हवे। एदे चना चरपटी हे, मतलब चना ला तरे हे, अउ का बोलथे, बढ़िया सेवई हवे, एला बढ़िया दूध म बना हवे, अउ एदे शक्कर कांदा हवे, एला उसने रहिन हे। संगवारी हो, एदे दाई ह फरा ला निकालत हे, चुरगे हवे त। एमा नून डाले हस कि शक्कर के गुड़ दाई? शक्कर। एमा शक्कर डला हवे। अगर एमा गुड़ डला रहे त लहलहू दिखथे। अउ पहिली तो एला किसे किसे बनाए दाई? पानी म साने हन त पुटका बांध के जइसे कर कर के कर। त करहइया म पानी डाले रहे। त संगवारी हो, करहइया म दाई ह पानी डाले रहिसे, त ओखर बाद पैरा, तहाँ एला मुठा बांध बांध के डाले रहिसे पैरा ऊपर, तहाँ तोपना म तोप दे रहिसे, मतलब ढंक दे रहिसे ढक्कन म। दे हमर घर के कांदा ह उसना गे हवे, गंजी म उसने हवे तेन हर। अउ एहा पंडरे पंडरा कांदा ए, लाली कांदा नइ हे। एहा पसाय ला बाकी हवे, पसाही तहाँ एहा जुड़ा जही, तहाँ पूजा वगैरह करही ददा ह। संगवारी हो, मोर दुनो भांचा मन जुर मिल के दे कोनो आगी ला हे, त कोनो पानी ला हे, त कोनो कांदा अउ झुनगा दाना फरा ला हवे। अउ एदे माचिस हवे। अउ एदे उठा के संजोरा चलत हे। होम धूप देही, तहाँ प्रसाद मन ला चढ़ाही, तहाँ देव उठ जही, तहाँ हमहू मन बांटब कांदा, झुनगा दाना अउ फरा ला, तहाँ खाबो। त आप मन के घर म अइसन हे देव उठाथा कि नहीं, के अइसन हे खा देथा उसन के, के देव उठाए के बाद खाथा? ददा ह अगरबत्ती ला बारत हवे। अब दे अगरबत्ती ला असनम दुआवत हे, मतलब शुद्धिकरण करावत हे। संगवारी हो, एदे अब दूसरइया घर के प्रसाद आ गे हवे। एदे बढ़िया इखर घर के ह लाली कांदा ए, अउ बढ़िया एदे हलवा बना रहिन हे, अउ बढ़िया सुग्घर ले सरई पान के दोना सिल के ला हवे। त आप मन के गांव डहर सरई पान देखे ला मिलथे कि नहीं? अउ सरई पान के दोना म अइसन हे बांटथा कि नहीं बांटा? अब ए हरे तीसरइया घर के कांदा अउ झुनगा दाना, इखरो घर एदे लाल झुनगा हवे। त एदे दोना म हमन दे हवे। अउ ए डहर दे दाई हर बांटे के संजोरा करत हवे, पूजा अर्चना हो गइस हे, ददा ह कर डारिस पूजा त। अउ ए दे सरई पान म का बोलथे, फरा, नवा धान के चाउर के पिसान के, अउ कांदा या झुनगा दाना बांटत जात हे। अउ नवा धान के फरा ला जिखा घर नवा नी खा हे, तेन मन ला नी देवन। संगवारी हो, ए दे मोर संगी घर के प्रसाद आज के देख सकत हा। डिस्पोजल म ए दे नारियल हवे, अउ का बोलथे, सेवई हे, अउ कांदा, शक्कर कांदा, अउ आधा एमा हवे। अउ एमा पनीर साग रांधे हे दीदी ह। हरियर मटर हे, पनीर हे, कतका सुघर दिखत हे।